वो वीचारो कहीं चंडन मानन जी सोबत में अची वियो, नशे जो आदि थी वियो, नशे जी हालत में आ रस्ते सां अचे पियो, वाट ते वींदे नशे जी हालत में उनखे हिकिड़ो अच्छो पन्नो नज़र आयो आ। उन पन्ने खे लड़ी करे खणे थो। पढ़ियल हुयो, अणपढ़ियल कोन हुयो, मुस्लमान भी हुयो, पर जॾहिं पन्ने खे खोले ॾिठई त पन्ने जे मथां लिखियल आहे बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हिन उन पन्ने खे बोसो ॾिनो, पंहिंजे अखियुनि ते घुमायई ऐं दिल में सोचई, उनजो नालो हुयो बिश्र। दिल में पंहिंजो पाण खे चवण लॻो, ओ बिश्र, तूं ख़राब धंधो कंदो आहीं, नशो कंदो आहीं, शराब पींदो आहीं। तुंहिंजी शराब त घर में महफ़ूज़ पई आ, पर मुस्लमाननि खे छा थी वियो आहे? उन्हनि अल्लाह जे क़ुरान जी इज़त छॾे ॾिनी आहे। बसि उनखे वेढ़े करे, कपिड़े में बंदि करे, गिलाफ ॾेई करे पंहिंजे घर खणी आयो आहे। मथे उनखे आलमारी में रखे थो, पाण तौबा तौबा करे थो पियो, यार अलाए केरु क़ुरान पाक जो पन्नो सटे वियो आहे। अञा थोरी देर गुज़री आहे, उन ॻोठ में हिकिड़ो बुज़ुर्ग रहंदो हुयो, जंहिंजो नालो हज़रत बा अज़ीज़ बिस्तामी रहमतुल्लाह अलैह। एॾो मर्तबे वारो बुज़ुर्ग आहे जो हज़रत रोज़े धणी बादशाह भी मलफूज़ात शरीफ़ में केतिरा ई नकुल इन बुज़ुर्ग जे नाले सां बयान कया आहिनि। उनखे ख़ुदा जे तरफ़ां इल्हाम थियो, नबियनि ॾे वही जिब्रील ईंदो आहे ऐं अल्लाह जे वलियनि ॾे इल्हाम थींदो आहे ऐं आम माण्हू खे वरी शैतानी ख़्याल पैदा थींदा आहिनि। दुआ कर त ख़ुदा शैतानी ख़्याल खां बचाए, ख़्याल अचनि तॾहिं बि रहमानी ख़्याल अचनि। वेठे वेठे इहे शैतानी ख़्याल माण्हू खे ईंदा आहिनि, इहे शैतान जे तरफ़ां हूंदा आहिनि। पर जेकॾहिं वेठे वेठे ख़्याल अची वञे, यार पैसो भी कोन्हे को, बचत भी कान्हे का, पर दिल घुरे थी त हिन दड़े ते मस्जिद शरीफ़ ठारायां। यार पैसो भी कोने को, बचत भी काने का, पर दिल घुरे थी त हाजी वञनि था, हिननि सां गॾियो वञा, मदीने पाक जी ज़ियारत करे अचां। यार दिल घुरे थी त मदीने वारे जो मीलाद मल्हायां। इहे ख़्याल रहमानी हूंदा आहिनि। इन खां सवाइ जेको बुराई जो ख़्याल अचे, बेहयाई जो ख़्याल अचे, बदकारी जो ख़्याल अचे, इहे सभु शैतानी ख़्याल हूंदा आहिनि। हुन अल्लाह जे वलीअ खे कुदरत जे तरफ़ां ख़्याल आयो आहे, ओ बा अज़ीज़, वञ जेको तुझे ॻोठ में शराब पींदड़ माण्हू हुयो, उन जे दरवाज़े ते वञी उनखे मुबारक ॾे। मुंहिंजा मौला कहिड़ी मुबारक ॾियां? रब फरमायो, उनखे मुबारक ॾे त अल्लाह तोखे बख़्शे ऐं माफ़ करे छॾियो आहे। हिन चयो त मां हाणे मौलवी माण्हू, नेक माण्हू कीअं उनजे दरवाज़े ते वञा? पर अल्लाह जो हुकुम मिलियो आहे। दरवाज़े खे वेझो आयो, पुछा कयईं हिकिड़े माण्हू खां त बिश्र जो घर कहिड़ो आहे? उहो माण्हू खिले पियो। ॿिए खां पुछे, उहो बि खिले पियो। टे खां पुछे, उहो बि खिले पियो। पुछण लॻो त खिलो छो था? जे खिलो इन करे था, तो जहिड़ो नेक माण्हू, हाजी माण्हू, नमाज़ी माण्हू, ॾाढ़ी रखण वारो, चंडे माण्हू जो घर जी पुछा छा जे लाइ करी थो? इन मज़ा त कांव बि कक आहिनि, नशाई आहे, बदकार आहे। बुज़ुर्ग साहब चवे थो, तव्हांखे ख़बर कान्हे का, रब जी ज़ात इन ते राज़ी थी पियो आहे। जॾहिं उनजो दरवाज़ो खड़काए थो, हुन वीचारे दरवाज़ो खोलियो आहे, हो पंहिंजी शर्म में पोइते निकिरी वियो आहे त मौली साहब, अॻे तूं मूंखे तकरीरनि में सम्झायो, ईद में सम्झायो, जुमे जे ॾींहुं सम्झायो, मुंहिंजी क़िस्मत कान खुली, अॼु तूं घर मूंखे सम्झाइण जे लाइ आयो आहे। बुज़ुर्ग चवे थो, मां सम्झाइण कोन आयो आहियां, मां तोखे मुबारक ॾियण आयो आहियां। अल्लाह तोसां परची पियो आहे, तो ते अल्लाह राज़ी थी पियो आहे। पर हाणे महिरबानी फरमाए, ॿुधाए घणा रात क़ुरान जा ख़तम पढ़िया थी? ॿुधाए रात केतिरा नफ़िल पढ़िया थी? ॿुधाए रात केतिरियूं तो तस्बीहूं पढ़ियूं थी? ॿुधाए रात तो कहिड़ो अमल कयो आहे जो रब राज़ी थियो आहे? बा अज़ीज़ खे चवे थो, बिश्र, मां का बि इबादत कोन कई आहे,
रस्ते में मांखे कागज जो टुकड़ो लधो, उन ते बिस्मिल्लाह लिखियल हुई। उनखे साफ़ करे अतुर लगाए घर खणी आयो आहियां। खुदा जे तरफ़ां इल्हाम थियो, आवाज़ आयो, ओ बा अज़ीज़, जेको धरती ते असांजे नाले जी इज़त कंदो आ, असां आसमान ते उन जे नाले जी इज़त करे छॾींदा आहियूं। ओ बा अज़ीज़, इहो बदकार हुयो, गुनहगार हुयो, पर मुंहिंजे नाले जी इज़त कयईं। मां अल्लाह इन जा दफ़्तर धोई छॾिया आहिनि, अॼु इनखे पाक बनाए छॾियो आहे। हाणे इनखे ॿुधाए, तूं नेक बि बणिजी वहीं, सालेह बि बणिजी वहीं। हाणे मां अल्लाह जो तोखे अमुरा त इन ॻोठ मंझां निकिरी ॿिए कंहिं ॻोठ में वेही करे मुंहिंजो ज़िक्र कर, मां अल्लाह बर में बाज़ार बनाए छॾींदुसि। ऐं जेकॾहिं को गुनहगार माण्हू ओचितो ईअं टर्न करे नेक थी वेंदो आहे न, त सभु दोस्त उनजे पुठियां पइजी वेंदा आहिनि। तूं सही वॾो परहेज़गार थी वियो, हाणे तोखे अॼु नमाज़ यादि आई आहे, अॼु साईं तोखे ज़िक्र यादि आयो आहे, अॼु तोखे क़ुरान यादि आयो आहे। हिन चयो, मतां मुंहिंजा दोस्त मूंखे वर्गल आहिनि। उथियो आहे, कुल्हे ते रुमाल खणे थो, इरादो कयो अथसि त पार दरिया जे वञा थो, 2-3 रुपया बि पाण सां खयूं वञा, ॿेड़नि ते चढ़ी वञणो आहे। जॾहिं पैसनि में हथ विझे थो, दिलि में ख़्याल आयो, पैसा त शराब वारा आहिनि, व्याज वारा आहिनि, हराम वारा आहिनि। अल्लाह जे रसूल चयो आहे, व्याज जे पैसे सां मस्जिद कान ठहंदी आहे, हराम जे पैसे सां हज कोन थींदो आहे, हराम जे पैसे सां उमरो कोन थींदो आहे, नाजाइज़ पैसे मंझां ज़कात अदा कान थींदी आहे, मीलाद कोन थींदो आहे, नेक अमल कोन थींदो आहे। हाणे पैसा कोन थो खणा, जंहिं रब करीम शराबी मंझां वली बनायो आहे, उहो रब करीम मूंखे भाड़ो बि ॾेई छॾींदो। हिकिड़ो रुमाल कुल्हे ते खणी करे दरिया जे कप ते आयो आहे, चवे थो मल्लाहन खे, ओ मल्लाहो, दरिया पार करायो, पर किरायो कोन्हे, पैसा कोन्हे। वॾो अमीर हुयुसि, दौलतमंद हुयुसि, पर अॼु रब जी रज़ा ख़ातिर मलंग बणिजी वियो आहियां, फ़क़ीर बणिजी वियो आहियां, खीसा ख़ाली थी विया आहिनि। मल्लाह चवनि था, असांजी रोज़ी जो मसलो आहे, बग़ैर पैसे तोखे कोन टपाईंदासीं। मायूस थियो बीठो आहे, कुदरत जे तरफ़ां आवाज़ तो अचे, ओ मुंहिंजा प्यारा बाना, मुंहिंजे करे तो घर छॾियो, मुंहिंजे करे तो दोस्त छॾिया, मुंहिंजे करे तो कारोबार छॾिया। हाणे इन रुमाल खे पाणी ते विछाए ऐं 2 रकातूं नफ़िल पढ़ी करे तूं रुमाल जे मथां वेही करे इहो कागज़ वारो टुकड़ो जंहिं मंझां तोखे भाग लॻो आहे, इनखे साम्हूं झले करे इनखे पढ़ंदो वञे। ॿेड़नि वारनि जा ॿेड़ा पो पहुचंदा, अॻ में तुंहिंजो रुमाल पार थी वेंदो। कपड़े खे पाणी ते विछाए थो, नफ़िल शुरू करे ऐं बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम जी तिलावत कंदो वञे थो। हुननि जा ॿेड़ा अञा पोइते पिया अचनि, तॾहिं जनरेटर कोन हुया, इंजण कोन हुया, हथनि सां ॿेड़ा हलाइबा हुया। हिन जो रुमाल जॾहिं अॻिते पहुतो, दरिया मंझां निकितो आहे, रुमाल खे छंडे थो, पाणी जो असूल आहे, भिॼी वञे आ, पिसी वञे आ, रुमाल मंझो दज़ निकिरे थी पई, ॿाहिरि जो निकितो। ॿेड़ी वारनि खे ख़्याल आयो, माण्हू कालो को आहे, पर क़िस्मत कालो की कान्हे का। माण्हू परोपो आहे, नसीब परोपो कोन्हे को, माण्हू रातो को आहे, पर भाग हिन जो बदिली वियो आहे। ॿेड़नि वारा भॼी आया, ओ बिशर, असां तोखे सुञातो कोन्हे को। हाणे अल्लाह जे नाले ते असांखे ग़लती जी माफ़ी बि ॾे, असांखे पंहिंजे तरीक़े में बि दाख़िल फरमा। असांखे पंहिंजो मुरीद बि कर, उन्हनि खे माफ़ी बि ॾे थो, पंहिंजी जमात में बि शामिल करे थो। उन वक्त जो जेको बुज़ुर्ग हुयो, बादशाह हुयो, उन बादशाह खे खुदा हुक्म ॾिनो, ओ बादशाह मुल्क पंहिंजे में ऐलान कर। या अल्लाह, कहिड़ो ऐलान कयां? धनारनि जे वाड़नि में वञ,
बकरारन वट वञ, रेढारन वट वञ, ओठारन वट वञ, गऊं वारन वट वञ ऐं उन्हनि खे इहो ऐलान करे ॿुधाए त अॼु खां बाद में जंहिं रस्ते सां असांजो इहो दोस्त लंघंदो आहे उन रस्ते सां माल न काहे वञनि, मतां को माल इन जे पेरनि ते पंहिंजो छेणो न लाहे, मतां को माल इन जे पेरनि ते पंहिंजा पेर न ॾे। ओ बादशाह जेको क़ुरान जी इज़त कंदो आहे अल्लाह उन जे पेरनि जी भी इज़त कराए छॾींदो आहे। क़ुरान पाक जे अदब जी ही कमालियत आहे, जेको क़ुरान पढ़ंदो आहे त उनखे ख़ुदा केतिरा वॾा दर्जा ॾींदो हूंदो, चओ सुभान अल्लाह। हे मां क़ुरान पाक जो अदब पियो बयान कयां, नशनि जी तारीफ़ कोन थो कयां। मतां चओ त मौली साहब नशे जी फज़ीलत पियो बयान करे, न, नशो बिल्कुलु हराम आहे, पर अदब जो इहो कमाल आहे। ख़ुदा ॼाणींदो आहे जेकॾहिं अदब करण वारो माण्हू केॾो बि गुनाहगार हूंदो आहे, हिकिड़े न हिकिड़े ॾींहुं ख़ुदा हुनखे तौबह जी तौफ़ीक़ नसीब फरमाईंदो आहे।